हमारे घर परिवार के माता जी लोग सुनेला। अब जिला में हम नहीं जानत कि गाना माता बहन लोग के ठीक लगे कि ना। पियवा प्रदेश में बाड़े। हाँ जी। मेहरारू भोरे भैया ना होला। हाँ हाँ। बल्टी में लेके कपड़ा खींच के और करे के हाँ जी पसारे जाता रही छत पर। कल वो कौआ के देखो तरी तो कहतारी कोई सन मोरा सैया अरे कोई सन उनके नगरिया हो अरे